छठी मैया की का हो धनी अभी तक तहार मेकअप कोई ना भइल और के लेट होखता ना जे तनी देर और रुकी। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। सब केहू जाता चल घाटे सवेरी मेकअप करे में कैलू घर ही तू देरी मेकअप करे में कैलू घर ही तू देरी सब केहू जाता चल घाटे सवेरी मेकअप करे में कैलू घर ही तू देरी बैठल न सारी के पलट बापिया रेल बनी छठी माई के घाट पपिया बुलेट पपिया लेके चली दौरा बुलेट पपिया लेके चली दौरा बुलेट पपिया बुझाइल। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। काहे करता रहाला के सुझारे दो पिया तनी उठ को लिपस्टिक मारे दो पिया अभी तो गजरू लगावल नहीं के भइल। तोहरा फेरा में बेरा रगिया के लागे बीत जाई हो दौरा रखे के जगहिया धनी लागे कि छूट जाई हो गड़िया से जइब होई ना लेटा ये पिया बैठिए दौरा लेके देवरू सीट पपिया बुलेट पपिया लेके चली दौरा बुलेट पपिया लेके चली दौरा बुलेट पपिया लेके चली दौरा बुलेट पपिया। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। जाइब सोच धज के राजा छठी घटिया बानी नया मॉडल के हम नया कनिया बुझनी राजा जी। हाँ बुझ गई नी चला रखा पूजा के सामान दौरा में तू सजाई के हो राना गरिया चलई है सुनो बीरे कर बचाई के हो रोकी पुलिस दी हतु नोट ये पिया वीडियो बना के डालब नेट पपिया छठी घाट पपिया लेके चली दौरा बुलेट पपिया लेके चली दौरा बुलेट पपिया। सब केहू जाता चल घाटे सवेरी मेकअप करे में कैलू घर ही तू देरी बैठल न सारी के पलट बापिया रेल बनी छठी माई के घाट पपिया बुलेट पपिया लेके चली दौरा बुलेट पपिया लेके चली दौरा बुलेट पपिया बुझा।